الرحيم صلوات. اللهم صل على محمد. الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين الصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين پاڪان جي ذات تي صلوات. اللهم صل على. بسم الله. अली को मानने वाला अकील होता है। जरा तवज्जो हो जाए। सुभान अल्लाह। अली को मानने वाला अकील होता है, हकूके बिनते नबी का वकील होता है, हकूके बिनते नबी का वकील होता है। अरे ज़मीं को छोड़ फिजाओं में चला जा, वहाँ भी दुश्मन ज़हरा जलील होता है। बिस्मिल्लाह। नाराए हैदरी। बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह। गदीर खुम का खुमार लेकर, गदीर खुम का खुमार लेकर, वहीं से थोड़ी सी बहार लेकर, वहीं से थोड़ी सी बहार लेकर मैं जिक्र हैदर सुना रहा हूँ, जबान में समुधार लेकर। बिस्मिल्लाह, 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 बिस्मिल्लाह। हम हैदरी हैं, हम डरा नहीं करते। हम हैदरी हैं, हम डरा नहीं करते। सहाबी पैगंबर पर तबर्रा नहीं करते, सहाबी पैगंबर पर तबर्रा नहीं करते। हम भी करते हैं सहाबा का एहतराम, मगर लानत के हकदार को छोड़ा नहीं करते। बिस्मिल्लाह। नाराए हैदरी। बिस्मिल्लाह। नाराए सलावत। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद। बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह। हुया मौजूद मैदान में के मौलाई के मरवान। सुभान अल्लाह। हुया मौजूद मैदान में के मौलाई के मरवान, किन ॾिनियूं मुबारकूं अलीअ खे के सड़िया अंदर में शैतान। किन ॾिनियूं मुबारकूं अलीअ खे के सड़िया अंदर में शैतान। बखन बखन चई पोइ फिरी विया बेमान, ख़ुदा उन्हनि ते महिरबान जिन दामन झलियो अलीअ जो। सुभान अल्लाह। बिस्मिल्लाह। या अली मौला। ओ ख़ुदा सां मिलण जो जंहिंखे ख़्याल आहे, ख़ुदा सां मिलण जो जंहिंखे ख़्याल आहे, ख़ुदा सां मिलण जो जंहिंखे ख़्याल आहे, त सैयद जे दर ते सदा करणी पवंदई। सुभान अल्लाह। बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह। मोहम्मद शहरवा ख़ुदा जे इल्म जो, मोहम्मद शहरवा ख़ुदा जे इल्म जो, जंहिंजे दर जे ॻोल्हे गदा करणी पवंदई। सुभान अल्लाह। बिस्मिल्लाह। मिली करे बिस्मिल्लाह। बिस्मिल्लाह। मिसरे ते तवज्जो कजो। अॻ में 16 तंहिंखां पोइ फुरो अली आयो काबे खे सजदो शुरू। बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह। अॻ में 16 तंहिंखां पोइ फुरो अली आयो काबे खे सजदो शुरू। अलीअ जे ॼमण घर खे जे तवज्जो, अलीअ जे ॼमण घर खे जे सजदो न ॾींदे, त हज जा नमाज़ुनि जे जुदा करणी पवंदई। बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह। नाराए हैदरी। बिस्मिल्लाह। अॻ में 16 तंहिंखां पोइ फुरो अली आयो काबे खे सजदो शुरू। अलीअ जे ॼमण घर खे जे सजदो न ॾींदे, त हज जा नमाज़ुनि जे जुदा करणी पवंदई। بسم الله بسم الله قسم آ خدا جو سائين مرحوم بهترين مصرعو لکيو آ. چون ٿا قبر ۾ آهي اونڌاري. ها قبر ۾ اونڌاري هوندي آ چون ٿا. چون ٿا قبر ۾ آهي اونڌاري. مگر مرتضيٰ ان جي لاء هوندي بهار. بسم الله مولا موجود هوندو روشني هوندي قبر ۾ نه. بسم الله اونداهي انهن لاء هوندي جيڪي مولا کي نه ٿا مڃين. چون ٿا قبر ۾ آهي اونڌاري مگر مرتضيٰ ان جي لاء هوندي بهاري. اها پڪ جو آهي. ڪهڙي پڪ آ؟ اها پڪ جو آهي علي پاڻ هوندو اها پڪ جو آهي علي پاڻ هوندو ضميرڻ ضروري ضيا ڪرڻي پوندي. بسم الله.